लेके तयासन ले लो ये श्रीमान जय हनुमान जय हनुमान जी है। लंका में लड़ाई लागो रहे और लक्ष्मण जी के शक्ति बनला गई। राम जी अपने भाई के गोदी में लेकर रोवा लगले कि घर में जाए तो माई से का कहब कि भाई के कहां छोड़िए ले। सब अंदर भालू चिंता में पड़ रहे लो। हनुमान जी कहले कि चिंता मत करी, हम डॉक्टर के पता जानता नहीं। डॉक्टर के रहले सुसेन वैद्य, तो वो लंके में रहले। हनुमान जी गईले आ सुसेन वैद्य के डॉक्टर ये सहित उखाड़ के डॉक्टरी सहित डॉक्टर के लेके चले इस सोच के डॉक्टरी के लेके अइले कि खलिया डॉक्टर के कहीं लेके जाता नहीं बीमारी कोनो ऐसा नहीं निकल जाए तो दवाई खाती फिर मेडिकल पावे के पड़े। ऐसे डॉक्टर मेडिकल संगे रही तो जौना दवाई के काम पर तुरंत दवाई दिया जाए बंद रही। बाकी नस पकड़ ले तो डॉक्टर कहले कि ये मेडिकल में वो रोग के दवाई नहीं है, ये रोग के दवाई में धौलागिरी पर्वत पर जब ले सजीवनी बूटी आई ना तब ले लक्ष्मण जी के मूर्छा टूटी ना। हनुमान जी गई नहीं कहने कि प्रभु चिंता मत करी हम जाता नहीं ले आवे। सुसेन वैद्य कहले कि सूर्य उदय होखे से पहले सजीवनी बूटी आ जाए के चाहे। हनुमान जी कहले कि चिंता मत करी, सूर्य देवता के अगर लड़काई के बात याद ना हो तो फिर एबार उगे के प्रयास करी है न तो हम तो लड़काइया में मिल गए धौलागिरी पर्वत पर गईले सजीवनी बूटी चिन्हाते ना रहे पर्वत में उखाड़ के लेके चले। सजीवनी बूटी पियाल गई, लक्ष्मण जी के मूर्छा टूटल। हनुमान जी ऐसा ऐसा काम कैले बानी राम जी खातिर। रखला लक्ष्मण के प्राण जय हनुमान जय इनकर पापा रहुए केने बनेगा जीत रेलवे के ड्राइवर बने नो अजीत भैया तब तो कैसे हो गया ये मरते थे। चलिए भगवान करस असही बबुआ पढ़ लिख के डॉक्टर कलेक्टर ऑफिसर होकस भारत देश के हमारा नाम रोशन करस ये हम कहो। हमारा हरेंद्र भैया आलोक भैया हमारे छड़हर नरेश बानी तो माला हम दे बहुत बहुत रुपया पुरस्कार देनी हार्दिक हार्दिक अभिनंदन जय जयकार बा। प्रधान जी का हम चाहता नहीं कि आरो मंच पर आए लाल बाबू भैया वो तो हमारे के गार्जियन है गार्जियन सबके हम चाहते आ जाए। हे हनुमान सुमंत यादव जी बराहपुर बड़क भाई हार्दिक हार्दिक अभिनंदन जय जयकार बा। हे हनुमान जी देवी बन के हनुमान
राम लक्ष्मण के चोरी हो गई। कहाँ से? लड़ाई के मैदान में से। बानर भालू चिंता में पड़लो कि अब कैसे लड़ाई करी जा। हमनी के रजे चोरी हो गई। पहरा पर रहले विभीषण हनुमान जी सबके पूछल कि हेनु पहरा पर रहले हैं ये बताइए कि हमनी के राजा कहाँ गइल बा। हनुमान जी कहले कि हमारा ड्यूटी में तो चूटी न खरखरा सकेले। विभीषण जी राति खाई रहू। विभीषण जी से पूछाई तो कहले कि हम तो नहीं खियाई हमार भेष हमार भाई बना सकता जब न कही रावण नाव हो उहे आइल होई। पकड़ा जाओ करके। हनुमान जी कहले कि चिंता मत करी सबे हमारे चलते अगर हमनी के राजा भुलाइल बने तो हम ही खोज के ले आई। खोजे खातिर चलल। एगो गिद्धनी बतियावत रहले। गिद्धनिया गर्भवती रहे। गिद्धवा से अपना कलश के गिद्ध राजा ये स्वामी जी हमारा मानुष के मांस खाए के मन करता। गिद्धवा कलश के रे भछनी तोरे लारे छुआवत रहले। अब तोरा के आदमी के मांस कहाँ से हम ले आई। बाकी चिंता मत कर हमनी के राजा अहिरावण दुगो मानुष के चोरा के ले आई बा। कल अपना देवी के यहाँ बलिदान चढ़ाई वही में से तोरा कहम ले आई ते खाली कटी त गिरी। आइए हनुमान जी जान गइले। पतालपुरी के दरवाजा पर गइले। ओ जब एगो बंदर रहले देहिया आदमी के रहे ए मुहवा बानर के रहे आ देहिया मछरी के रहे। घुसे लगल हनुमान जी के रोक देला। कहाँ जेबो हो तार बाबू के घर है। अच्छा हनुमान जी कहले कि ना तोहरे बाबू के घर तो तू का करबो काहे रोकला। अपन परिचय द। कहले कि हमार परिचय है कि हम हनुमान जी के लड़का हैं आ गेट पर पहरा देने। हनुमान जी कहले कि लो अब देखो आज ले हमार बियाह शादी भइबे ना कइली हमार लड़का कहाँ से लौकेला। बिना इंजन के। कहले के बाबू अपन माइयो के परिचय द। कहले कि हमार माई के परिचय है बा कि जब लंका जरा के हनुमान जी अपन पोछ बुझावे खातिर समुद्र में गइले पसेना चुअल ओ पसेना के वो मछरी लेली और वो मछरी के पसेना से गर्भ रह गइल आ वही गर्भ से हमार जन्म भइल बा। तो हम हनुमान जी के लड़का भइनी कि ना। करे बेटा अरे बेटा केने रहला हो तारा मलिकार के यहाँ हमार मलिकार आइल बड़े जाए दो। कहले कि ऐसे ना जाए दे ना ना लड़ाई करे तू बाबूजी हो त का हो हम अपना मलिकार के निमक खइले बानी हमारा से लड़ाई करे के पड़ी। गद्दारी बिल्कुल नहीं। बापे बेटे में लड़ाई भइल। हनुमान जी अपने बेटा के उनके पोछी में बांध के आ भीतरी ढुकल। अहिरावण के देवी रहली उनके बजा के चढ़ गइले। देवी उनकर नीचे धस गइली। 5 गो मुंह बना के हनुमान जी आ बैठ गइले। ओमे गुगदहो के मुंह बनल रहले जवन अहिरावण चढ़ावस हनुमान जी ओकरा के खइले जास। 5 गो मुंह बनावला के पीछे भी कारण बा। 5 गो दीपक रहे और 5 दीपक के हरेंद्र भैया एक बेर में बुतावल जाई तो अब अहिरावण के मृत्यु होई। ऐसे 5 को हनुमान जी मुंह बनौले अब 5 मुंह से एक ही बेर फूक के वो 5 दीपक के बुझा के अहिरावण के जीवन लीला समाप्त कइल। तो हर संत भाई भगवान जय राम जी के बोला एग्री